षट्चक्रस्थकृपानिधे उत्तिष्ठाभीष्टवरद कर्तव्यं लोकरक्षणम् उत्तिष्ठोत्तिष्ठ गाङ्गेय उत्तिष्ठ श्रुतिसंस्तुत उत्तिष्ठ सर्वदेवेश त्रैलोक्यं मङ्गलं कुरु सुप्रातमस्तु शशिचूडतनूभवाय सुप्रातमस्तु शरणागतवत्सलाय सुप्रातमस्तु शरदिन्दुसमाननाय सुप्रातमस्तु च अमरेन्द्रसुता प्रियाय सुप्रातमस्तु असुरशूरकुलान्तकाय सुप्रातमस्तु च मलापह दिव्यनाम्ने सुप्रातमस्तु शरशक्तिधनुर्धराय सुप्रातमस्तु शरसम्भव सुप्रभातम् श्रीवेदसूक्तसकलागममन्त्ररूप श्रीकार्तिकेय कमलानन तारकारे श्रीसिन्धुतीरविलसत्सुगुहानिवास श्रीगन्धमादनपते तव सुप्रभातम् षट्कोणमध्यविलसत्प्रणवस्वरूप षड्भावनाशक षडानन षट्किरीट षष्टिव्रतप्रिय सुमङ्गल दिव्यमूर्ते श्रीगन्धमादनपते तव सुप्रभातम् श्रीस्कन्दपुष्करिणिका शुभतोयभूताः श्रीभस्मरुद्रमणिभूषितदिव्यगात्राः त्वत्सन्निधौ प्रतिदिनं प्रविशन्ति भक्ताः श्रीगन्धमादनपते तव सुप्रभातम् श्रीकुम्भसम्भवशुकप्रमुखा मुनीन्द्राः श्रीपारिजातकुसुमाणि करे गृहीत्वा श्रीपादपद्मम् उभयं च सदार्चयन्ति श्रीगन्धमादनपते तव सुप्रभातम् श्रीब्रह्मविष्णुसुरनायक देव मुख्याः त्वत्पादपद्ममधुरामृतपानहेतोः द्वारे स्थिताः प्रतिदिनं निगमागमज्ञाः श्रीगन्धमादनपते तव सुप्रभातम् सर्वार्थसाधक जयन्ती पुरी निवासाः विप्रेन्द्रवर्य गणभक्तगणा महान्ताः त्वत्सन्निधौ प्रतिदिनं निवसन्ति सर्वे श्रीगन्धमादनपते तव सुप्रभातम् शरसम्भवते करुणाप्रथित विधिशङ्कर विष्णुमुखैर्विदिता करुणालवभाग्यति कश्चिदहो मनुजैः सकलैर्नियतं विनुतः शिवतात गिराश्रुतितत्परता भवतः सकलैर्विधितो हि भवान् सुफलाश फलाश स वै प्रथमं हुतभोजि मुखान्तमहो कृतवान् कलितः कलितं
परुषं सकलं शरसम्भव हन्तु महो भगवन् शरजन्म भवान् गतवान् वदिमन् शरदिन्दु समानमुखाम्बुरुह शिवनिन्दन सुस्रवतो विबुध तिथिजैरकुरूपधरैर्विनुताः त्वदुपास्य रताः पुनरप्यमरा भवता सुहिता विहिता नियतम् विधिना भवतः शिशुता विहिता परदानमदान्ममता जनिता प्रणवार्थकृते भवता तु पुनर्निजवीरवरैः सविधिर्यमितः मुनिभिः परिवारित भो भगवन् शबरागजयासुरराट्सुतया सहसाननया सह भाति भवान् शिखिवाहन षण्मुख सर्वगुरो शरणागतमातुरमाधिजितं करुणाकरकामदकामहतम् शरकानन सम्भव चारुरुचे परिपालय तारकमारकमाम् शरदिन्दु समान षडाननया सरसीरुह चारुविलोचनया निरुपाधिकया निजबालतया परिपालय तारकमारकमाम् हरसारसमुद्भव हैमवति करपल्लवलालितकम्रतनो मुरवैरिविरिञ्चि मुदाम्बु निधे परिपालय तारकमारकमाम् गिरिजासुत सायक भिन्नगिरे सुरसिन्धुतनूज सुवर्णरुचे शिखिवाह शिखावलदेव नमो परिपालय तारकमारकमाम् परितो भव मे पुरतो भव मे पति मे सततं गुहरक्षक माम् विधराजिषु मे विजयं परितः परिपालय तारकमारकमाम् जय विप्रजन प्रिय वीर नमो जय भक्तपरायण भद्र नमो जय शाख विशाख कुमार नमो परिपालय तारकमारकमाम् एकं पक्षद्वयं साक्षात् त्रिमूर्तिं च चतुष्फलम् पञ्चस्कन्दं च षट्शाखं सप्तस्त्वक् परिपूरितम् अष्टपुष्पं नवाक्षं च दशव्याप्तं महाद्भुतम् एवमादिमहावृक्षं पालयन्तं गुहं भजे इत्थं श्रीसुप्रभातं च ये पठन्तीह मानवाः ते सर्वे सर्वकामार्थाः प्रयान्ति गुहः सन्